का भेल हो? तमाशा बन गई बा ये घर में हमार। अब हम और तमाशा बने के नहीं चाहत। के तमाशा बनोले बा तोहार? एक घर के सबसे ज्ञानी, सबसे अक्लमंद राउर भाभी और के। हम कोनो घास काट के नहीं खियाए के अनपढ़ से हमरे के सीखे के पड़ी। देखा तोहार सोच में नेगेटिविटी फैल गई बा और कुछ ना। रहो जॉन समझी। बाकी अब एक घर में हम नहीं खी रह सकत। हम उनका चलते अपना खुशी में आग नहीं खी लगा सकत। हमहू कुछ अरमान लेके आयल बानी, कुछ सपना लेके आयल बानी। हमार लाइफस्टाइल ई ना रहल जौन ऊ चाहतारी। अगर रउआ अपना जीवन में खुशहाली चाहतानी त ई घर छोड़ दी, ना तो हम रउआ के छोड़ दे। ई बात की हमरा लगी कि कुछ जवाब बा। हम तोहरा के छोड़ दे, लेकिन भाभी के ना। भाभी का भइल? 7 बजे ले सुताई होता। हमार मर्द कोनो दफ्तर के अफसर ना हवन, मजदूर आदमी हवन। 8 बजे ले खेत में जाए के होला। आज तोहार बारी बा, भोजन के बनाई। यहाँ लोग चाय खातिर टटरात रहे, हम बना के पिया देले बानी। रवो खातिर बना देले बानी, मंगा के पी ली। हम कोनो बर्ड से लेके छोड़ के गुलामी करे के ठेका नहीं के ले बानी। हम तो दुश्मन है, बाकी रवा तो प्राण के देवर है ना। रवा खातिर तो चाय दिया सकत रहला। भाभी तू कोनो बात खातिर नाराज बाड़ू का? अरे भाई, हम अनपढ़ औरत, हम कौन लायक बने कि रउआ से नाराज हो जाई? और यदि नाराज होइए जाई तो हम राव का बिगाड़ ले? कौन लायक बानी हम? भाई रउआ अफसर, राव मेहरारू बड़का अफसराइन, हमार मर्द नौकर और हम नौकरानी। बाकी बहुत गुलामी कर ले बानी, अब और ना करब। ना भाभी तू हमरा साथे कबो ऐसन बात ना कहलू हा। जरूर कोनो बात बा। अरे भाई कोनो बात नहीं खे। पहले हम बुर्बक रही, बाकी अब लोग के देखा देखी होशियार हो गई नी। अब हमरा की समझ में आ गई नी कि घर में कैसे रहे के चाहिए। जाए बाबू जाए, जाए अपन काम करी, हमरा के अपन काम करी दी। हाँ। खाना खाए? अरे हम अकेले खाए का? बाकी लोग कहाँ बा? सब लोग के बुलावा। और भाभी सबके खिला देले बाड़ी और खुदो खा लेले बाड़ी। ये कैसे हो सकेला? जे अबले ना भइल वो आज कैसे हो जाए? आज होता ना, पहले आजादी रहे, अब हमरा इला से तकलीफ तो बढ़ी ना। उनका राज्य खत्म होता। ये कैसन बात कर रहल बाड़ू? सही में सब लोग खा लेन बाड़न का? खाइयो लेलस और बर्तनों धोआ गए। सबे अपना बिछौना पर बा। अगर भरोसा नहीं की तो जाके देख ली। ना, कुछ तो बात जरूर बा। बात कुछ नहीं खे, बात बस इतना बा कि राउर भाभी हमरा से जरूरत आ रही। हमरा के भरोसा नहीं खे।
ठीक बा, समय के साथ रवा के खुद सब समझ में आ जाए। अब खा ली। जय सूरज देव, जय हो सूरज भगवान, जय हो भगवान, जय हो, जय हो, जय तुलसी मैया। जय सूरज देव, जय तुलसी मैया, जय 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 तुलसी। ठीक बा भैया, जाता नहीं ऑफिस। तनी रुकी। का भेल भाभी? हमरा रउआ से कुछ फैसला करे के बा। फैसला? वो हमरा से? हाँ, रउआ से। बाबूजी तनी आई। ए जी सुनी, तनी यहाँ आई। रउआ बचपन से लेके अब तक राउर पढ़ाई लिखाई में हमार 3 भर गहना बिक गई बा। हमरा ओकर कुल हिसाब किताब भर पाया चाहिए बस। हिसाब किताब? कैसा हिसाब किताब? बाप हो बाप, आज कैसे नहीं हिसाब किताब? कहले तो चिन्हबे ना करब। अगर हमरा पे भरोसा नहीं कि तो अपने भैया से पूछ ला। मैं पूछे वाला कौन सा बात बा? खर्चा भइल बा तब भइल बा। हाँ, अरे हमारे को बेटी बिया, कालो कर ब्याह करे के बा, हमरो 32 को जरूरत बा। ये कैसन बात कर रहल बारू भाभी? गुनगुन के हम चाचा हैं, का ओकरा के हम छोड़ दे? मुकेश, कल का हुई केहू नहीं जानत। चुपचाप हिसाब किताब पूरा करा और हमरा से बहस मत करा। आखिर हमरा समझ में नहीं आ रहल बा कि घर में सब लोग हमरा साथे दुश्मन जैसन व्यवहार काहे कर रहल बा। हे भैया, हमरा और छोट भाई हो। आज न त काल भाई भाई ही पटीदार होखेला, याद रखियो। ए जी, का जरूरत बा बहसबाजी करे के जी? का हो देवर जी, कहीं रवा मन में कोनो बेईमानी तो न समा गई ना? हम सब समझ गए नहीं। तू लोग हमार मान सम्मान पद प्रतिष्ठा पैसा कमावल देख के तो ही लोग हमरा से जर रहल बाड़ा। ठीक बा, अपना एहसान के एक पाई जितना बनाता तू लोग जोड़ ला। हे भैया, तोरो कुछ बाकी बकाया हुई ना तो वो भी जोड़ ला। आज सबके हिसाब किताब हम ऐसे क्लियर कर दे। हाँ तो करी ना, अपने पद प्रतिष्ठा के अहंकार हमके मत दिखाई। हाँ तो कर रहल बानी। जितना जमीन जायदाद घर द्वार सब बा, सब लेला तू लोग, हमरा कुछ न चाहिए। अब एक मिनट भी हम ही घर में ना रुक पाई। नाव्या, सामान पैक करा। हाँ तो जाई ना, के मना बतबा, जाई।
बाबूजी का भाई का नहीं खात? पहला बेर घर से निकलल बा, का मालूम कैसन होई हन लोग। अरे कैसे कैसे हो इंसान? कौन बुड़बक बा कमाता साथ में मेरा रूबिया बना के खियावत हुई। रवा खाई, ढेर चिंता मत करियो अपनी के। सिनोरा घर छूट गई रहे, तीज पर्व में जरूरत पड़ी, यही से वापस करे नहीं। अच्छा देता। इतना बेदर्दी दिखौला के बाद हमदर्दी दिखावल शोभा नहीं खेदे। ले ला सैना। चला। हमार बात अभी खत्म ना भइल। हमरा गांव में कहावत बोलल जाले, बिलाई के घी हजम ना हो। तू लोगन का औकात हमरा घर का नौकर बने के ना रहे और हम रिश्तेदार बना लेनी तू लोगन के। हजम होत भी कैसे? आपन औकात देखा और हमारा औकात देखा। आपन घर देखा लोग और हमार घर देखा। चाही था खड़े खड़े खरीद ली, इतना सामर्थ बा हमार। चाहती तो अपना बेटी का बियाह कोनो रजवाड़ा के घरे करती, लेकिन ना, ओकरा जिद के चलते और कलावती जी का अच्छाई देख के, इनकर सीधापन देख के कह देनी हमरा के लगल कि हमरा बिटिया के भी ओ घर में उह प्यार उह अपनापन मिली, लेकिन ना, रहुआ लोग तो संकीर्ण मानसिकता वाला निकलनी। अरे कलावती जी माफ करिया, बहुत बड़ स्वार्थी बानी रहुआ। अरे महाराज, इंसान ना, तू लोग जानवर पड़ा। चली जी, चली ना। ना ना ना, कुछ जगह खामोश रहल ठीक ना हो गेला। ना ना, चली ना। ना चली। तू हमरा के बोले था, तारा के हमार कसम बोले था हमरा के। हमनियों के गांव में वो कहावत कहल जाला, जे ना जाने से का कुलाने, जे पर गुजरे उहे जाने। मतलब दर्द जकरा पर गुजरेला ना, ओकरे पता चलेला। बेशक राउर सामर्थ हमनी से बहुत ऊंचा बा, लेकिन हमने के दिल ना हम बहुत बड़ा बा। ई पगली ना मुकेशवा के पाल पोस के बड़ कैलाश। एक भाभी ना, ओकर माई हिया। मुकेशवा एक कलेजा के टुकड़ा, और एगो माई अपना बेटा के अपना से अलग खुद के ले बिया और बेटी के खुशी के खातिर ये अपना ममता के गला घोटलस और बेटी के खुशी के खातिर। जब से मुकेशवा घर से गइल बाना, कहले नहीं के दिन में रोत रहती है। कितना समझानी करा, लेकिन
पगली ना समझल। इतना कुछ बर्दाश्त के रस और बेटी के खुशी के खातिर भैया हमें से पहले अगर हम बहुत समझाएंगे कि रे भैया मत चल, बेइज्जती हो रही हमने क्या, लेकिन मानल ना, बेइज्जती करवाइए कम मानल। ये सब कुछ तू ताक परख दले एकर बेटी के खुशी के खातिर। शायद रउआ के बात पता नहीं है। तोहरा सोच में निगेटिविटी फैल गई बा और कुछ ना। रवा जॉन समझी, बाकी अब ई घर में हम नहीं रह सकत। हम उनका चलते अपना खुशी में आग नहीं लगा सकत। हम एगो अरमान लेके आयल बानी, एगो सपना लेके आयल बानी। हमार लाइफस्टाइल ई नहीं रहल जन वो चाहतारी। अगर रहुआ अपना जीवन में खुशहाली चाहतानी तो ई घर छोड़ दी, ना तो हम रवा के छोड़ दे। ही बात के हमरा लगे क्यों जवाब बा। हम तोहरा के छोड़ सके नहीं, लेकिन भाभी के ना। अगर राउर बेटी अपना खुशी के खातिर अपना पति के साथ अलग रहना चाहती है तो कहां से गलत भी है। अगर वो गलत नहीं है तो ये अपना कलेजा के टुकड़ा के खुद से दूर करके कैसे गलत भी है। अगर रवा का हमने का कभी भी गलत लगा तो नहीं देता, हमने के गरीब मतलब भी असहाय समझ कम माफ करते। हमार बात अभी भी खत्म ना भइल। गलत रहने हम और गलत शब्द का भी उपयोग कैदी, माफ कर दिया। और त्याग की देवी के आगे तक नतमस्तक बानी हम ना। हम अपना बिटिया से बात कर और दामाद से भी की वो लोग घर वापस आ जाएं और आप लोग मिलजुल के रहें। ना, ऐसे मत करी जी। वो दोनों जहां भी बाड़न, हमनी के प्यार और आशीर्वाद की छांव उकनी पर हमेशा रही। और वो कहावत बाना कि दूर रहने से प्यार बढ़ेला। आज्ञा दी।